सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज भाई बहिन के परब भैया दूज हे। भाई के लम्हर उमर लेल बहिन सभे कुटतन गोधन। कुछ जगह ई परब कल भी मनावल जायत। ई बच्छर के आखिरी सूरज ग्रहण देश भर में नजर आयल। बिहार के सरकारी स्कूल में अगला 7 तारीख के परीक्षा के रिजल्ट जारी कयल जाए। एकरा रिजल्ट डे के रूप में मनावल जाए। लखीसराय में 29 लाख रुपया के नकली नोट के साथे 4 गो आदमी के पुलिस कैलक गिरफ्तार। भोजपुर के उदवंत नगर प्रखंड में एगो पगला हाथी मचैले हे उद्धम। विधान पारिषद केदार पांडे न रहलन, उनकर निधन 79 बछर में हो गेलक। बेगूसराय के लाखों पंचायत के प्रेमी प्रेमिका के कर देवल गेल हत्या और लाश रेलवे ट्रैक पर फेंक देवल गेल। 2 घंटा लेल कल बंद रहल व्हाट्सएप। दुनिया के 2.25 अरब लोग रहलन हैरान परेशान। सितरंग तूफान से बांग्लादेश में मरे वाला के संख्या 35 तक पहुंच गेलक। नेपाल में कुकुर तिहार मनावल गेल। दुनिया के सबला गंदा आदमी ईरान के अमोनी हाजी के 94 बच्छर के उम्र में हो गेल निधन। ऊ 50 बच्छर से न नहलन हल। म्यांमार सेना कैलक हवाई हमला, जेकरा में 80 आदमी के मौत के है खबर। ग्रहण और सूतक काल में भी खुलल रहल गया जी के विष्णुपद मंदिर, लोग कैलन पिंडदान। नौरंगा के कवाड़ में लगल आग, जेकरा में 8 लाख के संपत्ति जर के हो गेल खाक। खुरार में किसान के हत्या करके ओकर लाश बधार के एगो चापाकल में टांग देवल गेल। और अब कुछ खेल के समाचार। T20 world cup में कल ऑस्ट्रेलिया श्रीलंका के हरा दिलक। मार्क्स स्टाइनिक 18 गेंदा पर बनौलन 59 रन। भारतीय हॉकी के कमान हरमनप्रीत के सौंपल गए है। गोवर्धन पूजा के अवसर पर फतेहपुर के गुरपा में आयोजित कयल गेल कुश्ती प्रतियोगिता। चली चली अपने सभे के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।